इहो लड़का हमरा के बहुत परेशान करके रखले बा। कल ही मिला रहे फिर कहता मिले के बताब। हेलो हेलो का कहता रे कह मिले खातिर काले न मिला रहा। रोज मिलम तो कोई देखी तो का कही तारो तो सोचे कि नहीं खे लोग समाज से। ओहो ऐसा नहीं खे। अरे के करा के मार भचर भचर बोला तारी का माई के करा के बोला तारी। हम के करा के बोलम हम तो केहू के ना बोलते। साखी फोन बेचैन बड़ी कहां जा तारी। साखी फोन कर ले रही तोर सखी के रोज घटले बढ़ल रहत टे। आ जा दे रे माई जब तक ले बानी तबे तक ले ना सखी ले मिलत है। उ संगमा हां माई ठीक तो पकड़ लिए भगवान हमरा से कहत रहू कि तनी भेजिया अपन लइकिया के हम भूला गमी। ठीक बा जो ठीक बा माई जल्दी हां जल्दी आई है। ठीक बा जाते करा ले मन हमारा उजा गइल बा। जब देखा तबे कर सखिए कि हे घटल बढ़ल रहत टे। मम्मी जी सुनी ना हमर निहारो बियाह बेटे हमरा के भेज देम ना बनी। हेलो देखो तू एक दिन जरूर हमें पकड़वा तोहरे चलते हम पता बा कहां बैठ के बतियावत नहीं। कहां बाड़ू तोरी में मां के बतियावत नहीं।